आप हैंग भाई सैणों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपणी बात है, इण बात रो शीर्षक है किण घर रो घाटो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। तो दोस्तों, कई बातों देखो ऐतिहासिक वे, कई दंत कथाओं भी वे, कई दृष्टांत वे, संत महात्मा रा उपदेश वे। तो हैंग बातों ऐतिहासिक भी नी वे, कई बातों सीख रूपी भी वे। तो कोई त्रुटि या गलती हो जावे तो आप माफ करजो, और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। तो आज री बात रे मों हुंकारा लगावे अपणे हाथे पन्नालाल। तो पन्नालाल, अपणी जकी बात है आज री। अरे। देखो, पहली बात तो आपे ही आज कई दिनों मिल्या हो। हवे। कम हूँ कम तो ही 15-20 दिन वे गया। हवे। तो भाई सैणों बहुत कमेंट भी किया, अच्छा अच्छा कह्यो भाई, अब की बार आप वीडियो भी नी आयो। तो आज आप वीडियो लेन आया हो। आज री जकी अपणी बात है नी। अरे। वा बात है किण घर रो घाटो। हवे। और घाटो किणो और किण घर में घाटो जावे। हाँ। एक कोई गांव रे मों एक गरीब आदमी रेवतो। अरे। बहुत ही गरीब हो। हाँ। टोणे री रोटी बड़ी मुश्किल हूँ मिलती। अरे। क्यों घर रे मों कसालो हो। ना भाई। व्यापार हा नी, धंधिया कोई हा नी, आ आंधी वाजती घणी। हाँ, हाँ। मेह होयो नी। अरे। घर रे मों कसालो, और जिण घर रे मों कसालो वे, उण घर रे मों थोड़ो लड़ाई, झगड़ो, टंटो, कासड़ो, किस्सो, ओ भी ज्यादा वे। हाँ। क्योंकि तोटा नड़िया करे। तो आपस रे मों वाद विवाद, घर में थोड़ी बहुत लड़ाई, थोड़ो घणो कोई कह दे तो री आ जावे। इण तरीके रा कई तरह रा प्रभाव उण परिवार रे माथे पड़ियोड़ा। हाँ। एक दिन कई एक उण गरीब आदमी री जकी पत्नी, अरे। उण पत्नी आपरे पति ने कह्यो, हे पतिदेव, हाँ। उम्र तो म्हारी 35-40 साल हो चुकी है। हाँ। और आप ही 40-42 साल रा आप ही हो परा। अरे। मैं हूँ तो 2-3 वर मोटा ही हूँ। हाँ। और 20 बर री ही जणो मैं आपरे लारे फेरो खादो, अन फेरो खान आपरे लारे आई। हाँ। अन 20 बरों रे मों मैं अण घर रे मों फायदो नी देख्यो। ओ। अण घर रे मों घाटो ही देख्यो। हाँ। 5 रुपया कमान लाओ, बे ही बीते, 500 कमान लाओ, बे ही बीत जावे। हाँ। बचत तो घणी बात वे, टेम रो ही तो कितो मुश्किल हूँ आपणे मिले। हाँ। तो के नी पूछो हेणे हमजणे ने, कोई टालियो टले न बालियो बले। हाँ। आपे घर में घाटो लेन बैठा हो। ओहो। कई न कई तो करो। तो उण आदमी कह्यो, मैं कई कर सकूं, मैं तो कई नी कर सकूं। हाँ। धंधो घणो करूं, मैं हूँ वे जेड़ो। धंधो करतो करतो ही म्हारे घर रे मों घाटो नी जावे तो मैं अणूतो तो कई करूं। हाँ। एक दिन देखो, उण पत्नी कहे, आप यूं करो, गांव छोड़ दो। हाँ। गांव छोड़ दो, आप बाहर हाल जाओ। अरे। कोई बीजे गांव में जाओ परा। हाँ। बीजे गांव रे मों जाओ जणो कमाओ जीमो उठे। अण गांव रे मों, क्योंकि वो हाउकार घर हो, कटे जातो नी लेवणे। हाँ। तो उण मोंगिये ने पायली बाजरी घाल देता। अरे। हाउकार घर हो जणो घाल देता मिनख। हाँ। तो एड़ो कोई घर छोड़ियो ही नी अड़ोसी पड़ोसी रो, जिण कनूं 2 रुपया उधारा नी लाया। हाँ। किण कनूं आटो लावड़ो, किण कनूं बाजरी लावड़ी, किण कनूं पैसा लावड़ा। हाँ। म्हारे कहणे रो मतलब एड़ो कोई घर बाकी नी रियो जिण घर मूं कोई चीज नी लावड़ी। हर घर रो ऋण उण माथे। हाँ भाई। जण उण पत्नी बात करी, जणो पति कह्यो, भाग्यवान म्हारी बात हुण। हाँ। ओपे अठूं निकलो तो परा। हाँ। पण ओपे गाडे बाहर घालो नी, 100 जणा आपणे दोली फरी। हाँ। क्योंकि ओपे मोंग मोंग लायो ही है, दियो तो पासो कने पावलो ही है कोई। हाँ। ला ला ने स्टॉक ही करियो। हाँ भाई। तो ही आपणे घर री भूख नी गई। हाँ। अबे वठे रवाना हुआ जणो हैंग मिनख, गांव वाळा, गळी आळा, मोहल्ले आळा, सब डोळी फिरी, के पहला म्हारो मांगणो दो, पछे गांव छोड़न जाओ परा। हाँ। देवण ने तो अपणे कने पावलो ही है कोनी। हाँ भाई। अब कहूँ देऊँ? तो इण वास्ते मने ठीक नी लागे जावणो। पत्नी कह्यो, जावणो तो ठीक नी लागे, तो अठे रेवणो मने ठीक नी लागे। हाँ। कने रुपयो टको ही है नी। कीकर अपणे टाबरां रो आपणो गुजारो लाऊं? हाँ भाई। हमें तो बुरी तरह फोड़ा पड़े। हाँ। अन मौत माथे भमे। अरे। अब देखो, उण आदमी स्त्री ने कह्यो, तो बस हालणो ही वे तो इयों करो। रात रा 12 बजे हैंग गांव रा अड़ोसी पड़ोसी गळी मोहल्ला आळा हैंग ऊंगी जावे। हाँ। नींद आवण ढूक जावे, नींद। हाँ भाई। जणो आपे कांई करो के रात रा 12 बजे पछे निकळो तो। हाँ। न तो आपणे कोणी देखे, अरे। न आपणे कोणी लारे आवे। हाँ। जाओ कठी कमाओ, 2 रुपया भेळा करो, न पछे पाछा गांव में आओ, जणो आपणे अड़ोसी पड़ोसी रो कर्जो चुका दे। चुका दे। हाँ भाई। उण गरीब आदमी रा बहुत ही अच्छा विचार हा। हाँ भाई। अब देखो, रात रा पति पत्नी हुता नी, नींद नी आवे। ओहो। क्यों माथे रेणो है, बोने नींद आवे कहणो। हाँ। देवण री नीत वे, उणने नींद नी आवे सा। ओहो। नीत ही नी आवे तो पछे नींद आवी है। अरे। अब देखो, 12 बजिया, गाडो लायो, तैयार कीनो, बळद जोतिया गाडे में। हाँ भाई। अन घरे में घणो तो सामान कांई होई गयो। हाँ। कोई दो चार एक कटिया हा, एक लोटो हो, हाँ भाई। दो थाळी ही घर में, हाँ। दो एक बटकियों ही। हाँ भाई। एड़ो सो सामान हो, घणो हो कोनी। अरे। आपरा दो एक टाबरिया बोने हाथे ले लिया, सामान हैंग माथे घाल दियो। ओहो। और गाडे रे माथे। हाँ भाई। अब देखो गाडे माथे सामान घालन बे उठूं रवाना होण ढूका। ओहो। रात रा 12 बजे रवाना होया। हाँ भाई। घंटा 2 घंटा हूँ 12-1-2 बजे तक कहूँ एक खासी भों पूग गया। हाँ भाई। वो जो गाँव है ना, गाँव रे एरिया हूँ बाहर पूग गया। हाँ भाई। गाँव हूँ बाहर पूगा, आपरी पत्नी ने कह्यो, हमें आपणे लारे कोणी आवे कोनी, भले दिन उगे रवाना हुआ नी, तो ही होळे होळे जाता रहे। जाता रहे। हाँ। काया ओढ़ावण टाबरिया कने है, न आपे यूं करो, थोड़ी जी फूंकारो खा लो, आपे हू जाओ। हाँ। तो उणी पत्नी कह्यो, हुआ तो कांई कोनी, पतिदेव थोरो मन वे थोड़ी जी हू जाओ अठे, हमने कहूँ। हाँ। सुबह 4 बजे अठूं पाछा रवाना हो, 2 घंटा हू जाओ। हाँ। तो कांई एक वो सामान संभालियो कि भाई पाणी बीजो पियो, देखियो लोटो मों है ही नी। बोरे घर में पीतल रो लोटो एक ही। अरे। जगह जगह ढूबो पड़ोड़ी। लोटो घर में एक न बो ही रह गयो लारे। ना भाई। पाणी पिए कहणो। उण गरीब आदमी आपरे पत्नी ने कह्यो, रे भाग्यवान, लोटो तो हो एक, बो ही रह गयो लारे। लोटो लाणो पड़ी। हाँ। पीतल रो लोटो न आपे नी लावो, केवूं तो आपे पाणी पियो, एन आपे घर बार झोंपो देन आया आडो तो। हाँ भाई। पण हमें अजी तो बजिया है 4। हाँ। तो हूँ पैदल ही जाऊँ, पाछो घंटे भर हूँ पूग जाऊँ। हाँ भाई। 5 बजे अंधारो होवे, जड़े हूँ लोटे लेन पाछो आऊँ। तो अब देखो पन्नालाल वो आदमी उठूं रवाने होयो। हाँ भाई। आपरा बच्चा, आपरी पत्नी, वे गाडा बळद बे हैंग उठी छोड़ दिया। हाँ। आप उण लोटे हारू पाछा रवाने होया। हाँ। लोटो लेवण हारू। ज्यों ही आपरे घरे हमें आया नी। हाँ भाई। घरे थोड़ा यूं सेटी रिया, आपरे घरे यूं भीतर रे धके दीवे रो सोंदणो वे। हाँ। बे गया जणो तो सोंदणो कांई करण को गया नी। वो पाछो गयो नी, लोटो लेवण हारू। हाँ। जणो उणे जो भीतर रे धके सोंदणो वे। अरे। उण मन में विचार देखियो, अरे, आपे घरूं निकलिया जणो तो कोई सोंदणो वे ही को नठे। हाँ। ए ना, में सोंदणो वे, मनक तो इतनी अड्डी के। हाँ। पी करो ए घरूं बाहर निकले न करो अठे। सोंदणो। आपे जो अठे मो रेवणो शुरू करो। हाँ भाई। कब्जो कर दियो। बाहर गया गया जड़े लारे कब्जो कर दियो। हाँ भाई। आ कहूँ बात। हाँ। अब वो है जको आपरो घरो डर तो कहणो। अरे। घरे गयो एक आदमी, ए जको मेला कपड़ा पहरोड़ा, आपरा पगरिया लिवड़ा, बैठो बैठो तेल लूण दीवे सोंदणे सोपड़े। ओहो। अण भाई घर में वड़ते हाको कियो, कुण है भाई? हाँ। कह्यो, थे कुण हो? के मैं इण घर रो धणी हूँ। हाँ। वो मेलड़ियो आदमी बोलियो कि मैं ही अठे रो हूँ। हाँ भाई। आज 20 सालों, 20-25 सालों मैं अठे रूं। हाँ। वो आपणे ओळखाण है ही कोनी। हाँ भाई। उण आदमी कह्यो, थोरे मोरे तो कईं ओळखाण कोनी। हाँ। मैं अठूं बारे गयो न थे दीवो लगा दिया न घर रे माथे जको कब्जो कर दियो। हाँ। कह्यो, भाई कब्जो नी कीधो, मैं ही थोरे भेळो हालूं। मने ठा पसे पड़ियो, थे निकल गया पहला। हाँ भाई। मने ठा पड़ियो पसे। ओहो। देखो, मैं कहूँ एक मारे पगरिया है नी। अरे। ए खालड़ो हूक गयो। ओहो। थोड़ा सोपड़ माळ तैयार कर दूं, कंवळा कर दूं। हाँ भाई। तो पाळो वे जणो मारे पगों रे लागे नी। हाँ भाई। इण वास्ते मैं तेल वगैरह सोपड़ दूं। ओहो। कह्यो, तेल हूँ तो सोपड़े, पण तू है कुण? हाँ भाई। के मैं हूँ थोरे घर रो घाटो। ओहो। मारे घर रो घाटो? तो तेल रा पगरिया सोपड़न पछे दूर जाई। हाँ। के मैं थोरे भेळो। ओहो। के अरे बेटे रे बाप, थारे अण दुख हूँ, थारे देण हूँ तो मैं अठूं निकली आऊं। हाँ भाई। अन थू बळे पगरिया सोपड़न तैयार वे न मारे भेळो हाली। हाँ। आ थे कहूँ तेवड़ी। हाँ भाई। उण कह्यो, भाई मैं भेळो तो हालूं। हाँ। मैं कठ जाऊं, मारी तो ठिकाणो सीजे। थोरे घरे में होरो रेवड़ो, मैं थोरे भेळो हालूं। हाँ भाई। कह्यो, भेळो तो मैं नी ले जाऊं, मारे भेळो वाळो सेठ तो बैठे को। उण घाटे कह्यो, भाई भेळो वाळो सेठ नी बैठे तो मने ठिकाणो बता दो, मैं जाऊं किणी घरे। हाँ। हमें आप जाणो पन्नालाल बाजार में फिरता वे। ओहो। अन थे बैठा वो थोरे कने आवे कि मैं बेसूं वस्तु, कोई थोरे लेणी। हाँ भाई। थे आई पूछो भाई कहूँ वस्तु है, हूँ कहूँ घाटो, जणो घाटो कुण खरीदे? हाँ भाई। घाटो कुण ही नी खरीदे। हाँ। मनख रे हर मिनख रे नफो सहीजे, घाटो के नहीं? नी सहीजे। हाँ। उण घाटे ने कह्यो, भाई थने कुण खरीदे, थारा तो ग्राहक है आप कोनी। हाँ भाई। तू 25 सालों मने दुख दे न मैं रवाने होया घर बार छोड़न, थू ए सोपड़ पगरिया न भेळो भेळो रवाने होयो। मूं तो लोटो पोंतरी गयो जण लेवण आयो। हाँ भाई। के लोटो मने ठा हो, लोटो थे पोंतरी जण ही मैं तैयार होयो। मैं लोटो लेवण आयो जण मैं हाथे हाल जाऊं। हाँ। पण हमें वेसो किने? हाँ। किने दो? हाँ। उण घाटे कह्यो, वेसणो थारे कीमत लेणी वे तो भले कीमत हूँ वेस, भले ईं जी दे। हाँ। पण मने ठिकाणो देणो पड़े, ठिकाणे वगर तो मैं कठूं। उणने दिमाग में लागी कि भाई सेठ जी रो नेम है, दिन उगती पहलो ग्राहक सेठ जी री दुकान माथे आवे नी, उण ग्राहक ने सेठ जी पासो नी जावण दे। ओहो। कोई भी कीमत हुई चीज खरीद ले। ना भाई। हेठ घाटो ले तो पैसा हामूं दे। ओहो। हेठ री दुकान में जाऊं। अब देखो पन्नालाल दिन उगो। हाँ भाई। क्यों दिन तो उग गयो सा, बातों बातों में ही। दिन उगो, उण घाटे ने लेन बाजार में गयो। ओहो। फिरे न पूछे, भाई राखणो, घाटो राखणो, घाटो बेसूं। घाटे रो नाम लेन मिनख तो आडो बंद करन मों वड़े। ओहो। हमें घाटो खरीदने बारे कुण आवे? ओहो। आगे हेठ जी आपरी दुकान खोले, माल बारे लेन उण हेठ दुकान माथे पूग्या। हाँ। सेठ रो नेम केड़ो, पहले ग्राहक ने पासो नी मेलणो, कोई भी कीमत में माल देन मेलणो, माल वेसणे आवे तो उणने कनूं राखणो। हाँ। कोई भी कीमत होए जको पासो उणने जावण नी देणो। नो। अब वो गरीब आदमी उण घाटे ने लेन हेठों री दुकान पूगो। सेठों ने कहा, सेठ जी, मारे कने वस्तु है बेचणी। हेठो कहे, कहूँ वस्तु दे दे। हाँ। कहो, मारे कने है घाटो। अरे। हेठो कहो, घाटो है यो। रुपया? रुपया तो हमें थोड़ा देणा वे तो दो रा, नी राख लो, पण मैं हमें लेन तो आयो रो। हेठ हमें नट जावे तो नेम खंडित हो जावे। सेठों रे नेम हो, हाँ। सेठ नेमी हा। हाँ। के सुबह दिन उगते ही पहलो ग्राहक आवे जके ने खाली पासो जावण नी देणो। नेम रा सेठ पक्का। हाँ। अब सेठ नेम छोड़े तो नेम जातो रे। हाँ भाई। नेम राखे तो घाटो खरीदनो पड़े। हाँ। सेठ देखियो हमें करो कांई। अरे। कहो भाई घाटो है तू लाव, ओ घाटो मने तू दे रो। लो। हमें हेठ जी घाटो खरीद लियो अन वो गरीब आदमी उठूं रवाने हो गयो। ओहो। अब देखो सेठों अड़नू घाटो खरीदियो। ओहो। अड़नू वो रवाने होयो। अरे। ले लोटो अन बेतो बेतो गयो, आपरी पत्नी ने जान कहो के मैं घरे गयो जेड़े तो कोई भाई साहब कब्जो करन बैठा। के कुण, कुण कहूँ, आपणे घर रो घाटो। ओहो। पगरिया सोपड़न तैयार होयो भेळो हालण रो। नीठा जान सेठ जी ने बेसन आयो हूँ। पण हमें अठूं निकलो जकी बात करो, लारे आय गयो नी, तो हमके वो रोटी जीमणी देखो। ओहो। हुआ भाई, वो गरीब आदमी और बा पत्नी बच्चा बळद गाड़ी जोत दी, अन बे लेन हाळे हाळे रवाने सकसूं, सकसूं, सकसूं रवाने वे गया। हुआ भाई, बे बेता, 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 बेता एक एड़े नगर रे मों गया। अरे। उण नगर रे मों थोड़ो थोड़ो कई लोग व्यापार करे। हाँ भाई। अन एक बीजे माथे निर्भर। हाँ। उण गांव रे मों जान पूगा, गरीब आदमी उठे जेज करी, ढालो ढालियो। बळद गाड़ी रे माथे वही उठे कई आप आप रे जको सामान भरे, अड़नूं अड़ने फेरे, बेसे, हाँ। अन वही आप रो गुजारो शुरू कर दियो। हाँ। अब उण घर में घाटो निकल गयो। हाँ भाई। उण घर में थोड़ो थोड़ो नफो शुरू होयो। हाँ। 2 रुपयो रो माल आवण ढूको। अन अड़नूं सेठ जी रे कहूँ होयो कि एक दिन शाम रा, हाँ भाई। रात रा 12 बजे। ओहो। लक्ष्मी जी होळे ही हणगार किया है। 16 ही हणगार कर सेठ जी ने आन प्रणाम किया। ओ। के सेठ जी, आपने मैं जवारड़ा। ओहो। हेठो कह्यो, भाई थू कुण है? 16 ही हणगार कियोड़ा, इता हणगार कियोड़ा, तू है कुण? हाँ। और जावे ही दूरे। ओहो। लक्ष्मी जी हेठो ने कह्यो, भाई, मैं तो आप रे घर री हूँ लक्ष्मी। हाँ। लक्ष्मी जी, हिदूर जाओ। हाँ। के हेठो, थे तो देखते देखते घाटो खरीद लियो। अरे। हमें घाटे रे न म्हारे आपस में तो बणे कोनी। हाँ। वो एक साखी रे मों कहे, माया दासी राम की, संत राम के दास। दास। माया दासी राम की, हाँ। संत राम के दास। दास। दोनों बातों बणे नहीं, बहन भाई घरवास। हाँ। माया दासी भगवान री और संत ही दास भगवान रा। हाँ। जणो आपस रे में बहन भाई रो रिश्तो वे गयो। हाँ। जद कह्यो है, बोर आपस रे में रिश्तो नहीं बणे, बो घरवास नहीं वे। हाँ। बहन भाई रो बोर गनो गोरो। ओहो। माया दासी राम की, संत राम के दास, दोनों बातों बणे नहीं, बहन भाई घरवास। घरवास। हाँ भाई। अब देखो, लक्ष्मी सेठ जी ने हाथ जोड़्या, सेठ जी ने कह्यो, सेठ जी, मैं तो मारे जाऊं, थे खरीद लियो घाटो, आप घाटो खरीद लियो और मैं अठे रह जाऊं, है नहीं, मैं हूँ रही जाऊं। ओहो। सेठो लक्ष्मी जी ने कह्यो, लक्ष्मी जी, होरा जाजो, थे थोरे भले जाओ, ओहो। क्योंकि मैं तो मारे नेम राखणा रू घाटो खरीद लियो, इण वास्ते थोरे जाणो वे तो थे थोरे भले ही जा सको। ओहो। अब देखो, लक्ष्मी जी सेठ जी रे घरूं बाहर निकल गया। ओहो। अब बारे बैठा बैठा अडीक करे, क्यों लक्ष्मी जी रो परिवार मोटो हो। हाँ भाई। उण परिवार री अडीक करे, वो नेम के देखो, लक्ष्मी जी, ए भाग्य, बीजा हैंग बोरो स्टाफ हो लक्ष्मी जी रो। हाँ भाई। लक्ष्मी जी बारे इंतजार करे कि भाई वो नेम आवे तो पछे हाथे हाथे धर्म न हाल जाऊं। हाँ। अब देखो, एक दिन लक्ष्मी जी अडीकिया, दूसरे दिन धर्म आपरो है जको उठूं हम बंद रवाने होण ढूको, सेठ जी ने प्रणाम किया। सेठ जी ने कह्यो, सेठ जी, हाँ भाई। प्रणाम। अरे। सेठ जी कहे, कुण है भाई तू? ओहो। और आधी रात रा? अरे। कह्यो, मैं आपरो धर्म। ना। के धर्म हिदूर जावे? कह्यो, बस हमें थे घाटो खरीद लियो ने मैं अठे आपरे हाथे रह नहीं सकूं। ओहो। मैं तो मारे रस्ते जाऊं परो, भले कोई बीजे कने। अरे। सेठ जी कहे, जा सको। हाँ। थे ही जाओ। लक्ष्मी जी ने कहे थे जा सको और धर्म ने कहे थे जा सको। जा सको। हाँ। अब देखो, लक्ष्मी जी ने धर्म दो तो बारे बैठा अडीके के भाई नेम आवे रे तो पछे आपे हैंग अठूं हाल जाओ। क्यों सेठ जी घाटो खरीद लियो ने घाटे रे हाथे आपणे रहणो नहीं। हाँ। अब देखो, दूजोड़े दिन यार लक्ष्मी जी ने बे के उण नेम ने के ले मैं आवे कन, थू आवे तो पछे हालों परा। हाँ। थाने अडीकूं मैं तो। नेम ही विचार कियो, ले मैं आपे जाऊं परा। हम नेम कहूँ कीनो, आप है जको हंभिया है उठूं। हाँ भाई। हंभ परा न सेठ जी ने प्रणाम किया। अरे। कहो, सेठ जी, नमस्कार, प्रणाम। हाँ भाई। एन मैं तो मारे में जाऊं। ओहो। सेठ जी कहे, कुण है भाई तू? के मैं हूँ नेम। के सेठ झट दे तोणी बैठा होया। हाँ। बैठा हो सेठ जी नेम ने हाथ जोड़िया। कहो, नेम, मैं किण जगह थारो अपमान कियो? अरे थारे कारणे तो बेटी रा बाप मैं घाटो खरीद लियो। ओहो। थारे कारणे मैं घाटो खरीद लियो, आज थू छोड़न जावे मने। लक्ष्मी जी सो जावता, धर्म ही सो जावतो, लेकिन थारे माथे तो मैं अडिग हूँ। मैं नेम नी छोड़्यो, थारे कारण मैं घाटो खरीदियो। हाँ। अगर घाटो नी खरीदियो तो कांवटा थे अठूं जा सके भाई कि घाटो थे खरीदियो कोनी, तो नेम खंडित कीनो जणो मैं रहूं कोनी। हाँ। पण मैं नेम रे खातिर तो घाटो खरीदियो, थे ही अठूं हमें जाओ परा, जणो तो पछे आप रो जो नेम राखी कुण? नेम ही मन में विचार कियो, सेठ जी री बात तो सही है। सेठ जी म्हारे कारण इण घाटे ने खरीदियो। एन हेठ घाटो लेने बैठा। अब देखो, मैं जाऊं जणो तो पछे म्हारे माथे मनख विश्वास कुण करे? हमें उठूं नेम ऊबो रियो, लक्ष्मी जी धर्म बारे अडीके के आवे कन फटाफट। अरे। नेम के भाई थोरे जाणा हो जाओ, पर मैं थोरे भेळो नी हाल सकूं। सेठ जी म्हारे कारण तो घर रे में घाटो खरीद लियो। एन अब है जो मैं थोरे हाथे हाथे हालूं जणो तो म्हारो ही धर्म भ्रष्ट वे। हाँ। इण वास्ते मैं जाऊं नी, मैं तो हेठो रे हाथे ही रहूं। हाँ। नेम आज आप हेठो रे हाथे रियो, अन धर्म देखियो भाई, नेम वगर तो मैं कठे जाऊं। धर्म ही सेठो रे घरे पासो आयो। सेठ जी ने कहे, सेठ जी, मैं आपरो धर्म हूँ और मैं पासो आयो, कि नेम वगर मैं कठे जा नी सकूं। धर्म सेठ जी रे घरे पासो आयो। हाँ। और लारे लारे लक्ष्मी जी पासा आया रा। हाँ। लक्ष्मी जी कहो, सेठ जी, मैं ही थोरे वगर कठे नी रह सकूं। हाँ। क्योंकि धर्म न नेम अठे है तो मैं भी अठे रहूं। हाँ। तो सेठो री लक्ष्मी सेठो रे घरे आई री। हाँ। और घाटे ने, अब देखो, घाटे ने उठूं बहीर होणो पड़ियो। ओहो। क्योंकि घाटे रे बारे तो बणे कोनी लक्ष्मी जी रे आपस रे में। हाँ, हाँ। लक्ष्मी जी नेम धर्म न बे पासा आया रा। हाँ। घाटे कई दिन तो दांत भिड़िया। ओहो। पछे होळे होळे घाटे ने उठूं जाणो पड़ियो। निकलणो पड़ियो। हाँ। एन सेठ जी रे तो दिन दूणी रात चौगणी व्यापार शुरू हो गयो। हाँ। एन घाटो उठूं भटकतो, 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 भटकतो फिरे। हाँ। घाटे ने कुण ले? एन घाटो भटकतो, भटकतो उण गांव ही बारे निकल गयो। एन अठियूं वे, हाँ, गरीब आदमी, अरे, पति पत्नी दोनों मन में विचार देखियो रे, खासा दन होया काम करतो ने। हाँ। हाल तक अपने खास फायदो तो कईं होयो नी है। हाँ। पण खैर, हमें अपनी नगरी में पासा हालों परा, 2 रुपया कने है जके हूँ अपने अड़ोसियों पड़ोसियों रो कर्जो चुकाऊं। हाँ। एन उण गांव में यहाँ पे व्यापार करो। हाँ। अब वे देखो आपरो गाडे बाहर घाल्यो है, 2 रुपया कने हा जके बे लेन आया, लेन आपरा घर बार हंभाळिया, वाड़ पासी कीनी, आंगणा घाल्या, घर पासो मांड्यो। अड़ोसी पड़ोसी रे जको भी मांगणो है नी, हाँ भाई। बोने हेंगो ने ही, जको मांगणो जको हेंग दे दियो। हाँ। कहो भाई थारो जको भी पायली उधार ऐसणो मारे लेगुड़ो है, हाँ। तो थारो धन है, जको भी रुपया टका है, जका पासा लो। ओहो। क्योंकि मैं बारे गया धंधो करन आया, जेड़ी भी मारी होणी जेड़ी मजूरी हुई, पण थारो भाई सेणो रो पहला दो, एन पसे मारे वधी जको घर में राखो न कमाओ न खाओ। हाँ। अब देखो गरीब आदमी कितो हाउकार आदमी, उण अड़ोसियों पड़ोसियों रे हेंगो री कर्जो चुकायो, एन पसे आपरे धंधो व्यापार शुरू कियो। अरे। उण दिन पसे कहूँ एक बारो घाटो तो गांव ही बारे गयो परो। हाँ भाई। उण गांव रे मुई घाटो तो रियो नी। हाँ। अबे वो आदमी गरीब हो, हाँ। आपरो व्यापार करते करते, धंधो करते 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 बहुत ही अच्छी तरह उणो घर बार चलण ढूक गयो। हाँ। उणी परिवार री आजीविका बड़ी अच्छी तरह चलण ढूक गई। हाँ। एन घरे में होरापणो आयो रो, घरे में लुकापणो मिट गयो, धीणो धापो वे गयो। एन बड़े आनंद रे हाथे बे उठे रे, एन खाया पिया, राज किया। तो अपने हेंग भाई सेणो निवेदन है पन्नालाल। हाँ भाई। उम्मीद है वो वीडियो पसंद आवेला, और अगर वीडियो पसंद आवे, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार वीडियो देख रिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जड़ तक आप सब भाई सेणों ने हरिओम, जय महादेव जी।